कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील कुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची कहाणी तुला. ना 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 परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीला मी सगळलेल्या हाताचा झुला, रमलेल्या बाबाची कहाणी तुला. ना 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 ना. बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, आणि पहिल्यांदाच घेतला जेव्हा तोंडी मऊ भात. आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा, आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा. रांगत रांगत घेतला होतास घराचा तू ताबा. लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं. दूरचं पाहत राहिलो फक्त, जवळ पाहायचंच राहिलं. असा गेलो आहे बालापुरा अडकूना, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा गेलो आहे बालापुरा अडकूना, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देवाले करायला देतो, लवकर जातो आणि उशिराला येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोष, तुला तुझा बाबा नाही मला माझी भोर. बालपण गेले सारे तुझे निसटून, पुरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये, बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. Please wait for a minute. Take some tambaku, Alright, what did you do with it? then take some chuna All right. and ragad dana dana.
दाना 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 कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला धक्का लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला धक्का लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? जेवण झालं का? गीतांजलि బంటూ గానికి 22 బస్తీల మస్తు కట్అవుట్ బచ్చా గాన్ల బ్యాచ్ ఉండేది వచ్చినమంటే సుట్టు కిక్కే సాలక ఓ నైటు ఎక్కి డొక్కు బుల్లెట్ సందు సందుల మందు కోసం ఎత్తుకుతాంటే రూటు సిల్కు షీరగట్టుకొని చెడు వీరు మెరిసినట్టు బొట్లం గట్టిన బిర్యానీకి బొట్టు బిల్ల పెట్టినట్టు బంగ్లా మీద నిలుసోనుందిరో ఓ సందమావ సుఖదాగక చక్కరొచ్చెరో శ్రీమందమ్మావ చిక్క లెక్క దుంకుతుంటెరో ఆ సందమావ చుక్కి జారి సిక్కుకుందిరో నా దిల్లుకు మావ రావులా రావులా నాగం చేసిందిరో రావులా రావులా నా బాణం చేసిందిరో రావులా రావులా నాగం చేసిందిరో రావులా రావులా నా బాణం చేసిందిరో चले जब लड़कों के दिलों में तू आग लगा दे बेबी फायर